भोजपुरी इंडस्ट्री में आए दिन एगो ना एगो एक्ट्रेस या अभिनेत्री के पर्सनल वीडियो या एमएमएस वीडियो वायरल भइल तो अब आम बात हो चुकल बा। जी हाँ, वैसे ही खबर भोजपुरी के हॉट एक्ट्रेस कहे वाली अक्षरा सिंह जी से निकल के आ रहा बा। जी हाँ, खबर का कुछ बा विस्तार से बताइए। ओकरा से पहले नमस्कार प्रणाम, भोजपुरी स्पीड न्यूज में रोड़ा सभी के स्वागत बा। अगर अभी तक रोड़ा भोजपुरी स्पीड न्यूज के यूट्यूब चैनल के सब्सक्राइब नहीं कइले तो देर ना करी, फटाफट सब्सक्राइब कर दी, बगल में बेल आइकन दबा दी, साथ साथ ये वीडियो के लाइक कर दी। अब देर ना करते हुए खबर के तरफ लेके चलते नहीं तो बता रहल बानी कि कुछ दिन से सोशल मीडिया पर एगो वीडियो काफी ज्यादा ट्रेंड कर रहल बा। जौन वीडियो भोजपुरी के हॉट एक्ट्रेस यानी अभिनेत्री अक्षरा सिंह जी के बतावल जा रहा बा। जी हाँ, रोड़ा सही सुन रहल बानी, ई वीडियो एमएमएस वीडियो है। जी हाँ, रोड़ा ई भी बात सही सुन रहल बानी कि ई वीडियो एमएमएस वीडियो है और ई वीडियो बतावल जा रहल बा कि भोजपुरी के हॉट एक्ट्रेस कहे वाली अक्षरा सिंह जी के है। जी हाँ, हालांकि ई वीडियो के अभी तक भोजपुरी स्पीड न्यूज पुष्टि नहीं कर रहल कि ये अक्षरा सिंह जी के हो कि ना हो। काहे कि मुख्य वजह ई बावे कि इस वीडियो में अक्षरा सिंह जी के साफ सुथरा शब्द में कही कि चेहरा नजर नहीं आ रहा, ऐसे वीडियो के पुष्टि नहीं कल जा रहा कि ई वीडियो अक्षरा सिंह जी के ही हो। जी हाँ, रोड़ा सही सुन रहल बानी। ई न्यूज खबर रोड़ा सब के कैसन लागल रोड़ा सब कमेंट बॉक्स में राय जरूर रखें, साथे साथे वीडियो के ढेर सारा शेयर कर देम। धन्यवाद।